प्रार्थः पादपैश्च सर्वशः अत्ते पुरीलङ्का अभिवाच्यतमैथिलीं समृद्धार्थ गमिष्यामि मिष्टां सर्वरक्षसाम् हनुमान अंजनासुनो वायुपुत्रो महाबलः रामेष्णः फलगणः स पिङ्गाक्षो अमित विक्रमः वदति क्रमणस्यैव सीता शोकविनाशकः लक्ष्मण प्राणदाता च तस्य क्रियवस्य दर्पः द्वादशैतानि नामानि कपीन्द्रस्य महात्मः पापकाले पठे नित्यं यात्राकाले विशेषतः आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय च पुरुशुक्रशनिभ्यः राहवे केतवे नमः बुद्धिर्बलं यशोधैर्यं हनुमान् स्मरणात् भवेत् दुःखक्षेकरो भव आपदामपहत्सारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् सदा राम रामेति रामामृतं ते सदा राममानन्दनिष्यन्दकन्दं पिबन्तं समन्तं हसन्तं सदन्तं हनुमन्तं अन्तर्भजेतं हितान्तं वंदे गुरुपदत्वं वाङ्मानसगोचरं रक्तशुक्लप्रभामिश्रमम् अतर्क्यं त्रैपुरं विष्णुपञ्जरस्तोत्रम् ये प्रवक्ष्यामि धनाय तत् वैष्णवं पञ्जरं शुभं नमो नमस्ते गोविन्द चक्रं गुह्यं सुदर्शनं प्राक्ष्यान् रक्षस्वमा विष्णु त्वामहं शरणं गतः यदा कौमुदिकं गृह्य पद्मनाभा नमोऽस्तु ते यान्या रक्षस्वमा विष्णु त्वामहं शरणं गतः अलमादाय सौनन्द नमस्ते पुरुषोत्तम प्रतीक्षां रक्ष मां विष्णु त्वामहं शरणं गतः अशान्तनं गृह्य पुण्डरीकाक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः खड्गमादाय चर्मादा शस्त्राधिकारे नमस्ते रक्ष रक्षोग्नो ऐसायां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्क निपोषं च पङ्कजम् प्रगृह्य रक्ष्मा विष्णु आग्नेयेत्य शोकर चन्द्रसूर्यं समागृह्य खड्गं चान्द्रमसन्तत नैऋत्यामान् च रक्षस्व दिव्यमूर्तेन केसरिं वैजेन् सम्प्रगृह्य श्रीवत्सङ्कण्ठभूषणं वायुं या रक्षमान् देवा हयग्रीवं नमोऽस्तु ते वैरतेयं समारुह्य त्वन्तरिक्षे जनार्दन मान् रक्षस्वाचित सदा नमस्ते स्वापराजित विशालाक्षं समारुह्य रक्षमां त्वं रसातले अकुवारा नमस्तुभ्य महामीना नमोऽस्ते करशीर्षात्यङ्गुलेषु सत्यत्वं बाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व विष्णु नमस्ते पुरुषोत्तम एतदक्तं शङ्कराय वैष्णवं पञ्जरं महत् रक्षातमीशान्यः कात्यायन्या वृषध्वज नास्यामा स्वायेन चामरं महिषासुरं दानवं रक्तबीजं च अन्यान् च सरकण्टकान् एतज्जपन् नरो भक्त्या शत्रून् विजयते सदा श्री विष्णुपञ्जरस्तोत्रं सम्पूर्णम् दृष्टो या सर्गरूपा जगत विनवैतौ पालनीयाचरौत्री संहारे चापि यस्या जगदिदमखिलं क्रीडनं या पराख्या पश्यन्ति मत्यमातो तदनु भगवती वैखरी वर्णरूपा सा स्मत्वास्यं प्रसन्ना विधिहरिगिरिसाराधितानं करोतु। जय श्रीराम। राम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम। ओम श्रीं राम रामाय नमः। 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 ओम श्री ओम नमः परमलक्ष्मी विष्णुवक्षस्थितायै रमाय आदितारकायै नमो स्मितायै नमः।